जना मोत चुकेनी रे। वो वेळान भाईबंद, घरदार, खेतवाड़ी, सेन छोडताणी जाणो लागे छ। कहा का हमारा तांडेर माई आवडा दुखेरो डोंगर कोसळगो। का हमारे मामा आधी वई उमरेर माई चलो गो रे। करताणी ओर परिवारच कोनी, सारी राठोड परिवारच कोनी, सारी तांडो ओर नामेन हाळ हाळ कररेच रे। करताणी, ए भगवान, ई आवडा जो दुख, येन सहन करे तार माई शक्ती छ प्रभु। एर माई ताकत ला, एर माई सुख ला। अन भगवानेरो भजन करताणी जागे जागेती आई हुई हमार भजनी मंडळ सार रात बोलेवाळ छ प्यारे भाइयो। अतरा बोलताणी मार कार्यक्रमेन सुरुवात करू छु। जगद्गुरु सेवालाल महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, ज्वालामुखी जगदम्बा देवी की, गुरुदेव रूप सिंह महाराज की, सियावर रामचंद्र भगवान। भारत भूमि माता की। बजाओ। आहो। लाल, लाल, लाल रे सेवालाल। तार अमर वेगे छ बोल। लाल, लाल, लाल रे सेवालाल। तार अमर वेगे छ। लाल, लाल, लाल रे सेवालाल। तार अमर वेगे छ बोल। शाबास। तार अमर वेगे छ बोल। लाल, लाल, लाल रे सेवालाल। तार अमर वेगे छ बोल। वाह, वाह रे भाई रे। तार अमर वेगे छ बोल। लाल रे सेवालाल। तार अमर वेगे छ बोल। तार अमर वेगे छ बोल। आओ, लाल, लाल, लाल रे सेवालाल। तार अमर वेगे छ बोल। वा रे भाई। तार अमर वेगे छ बोल। तार अमर वेगे छ बोल। तार अमर वेगे छ बोल। धूड़ माटीरो बणायो सीरा। भाटारो घोरायो नगारा। बोल, बोल, बोल। धूड़ माटीरो बणायो सीरा। तार अमर वेगे छ बोल। भाटारो घोरायो नगारा। लाल, लाल, लाल रे सेवालाल। बोल भाई। अमर वेगे छ बोल। अमर वेगे छ बोल। धूड़ माटीरो बणायो सीरा। पान भाटारो घोरायो नगारा। क्या बात। पान भाटारो घोरायो नगारा। आजो, आजो, आजो रे सेवालाल। तार अमर वेगे छ बोल। क्या बात। हा, ए सतनामेर माई विजय रतन जाधव, कोमनाळा तांडा, ओ हमारे भाई सामती 51 रुपयार भेट। गोविंद किशन जाधव, हा, हमारे साळेवडीती 21 रुपयार भेट। हा, हमारे तांडेरो नायक शंकर जयसिंग राठोड, ओरे सामेती का जको 51 रुपयार भेट, आज भेटी बदल धन्यवाद। कार्यक्रमेर शुरुआत करन भजन को। लाल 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 रे सेवालाल। तार अमर वेगेच बोल, तार अमर वेगेच बोल। आजो, आजो रे सेवालाल। तार अमर वेगेच बोल, तार अमर वेगेच बोल। धोळी राधा रे तोने हाक मारो। डाये हातेती झारेन लोटो। शाबास। छोरी राधा रे तोन हाक मारो। आहा। डाये हातेती झारेन लोटो। लाल आजो, आजो रे सेवालाल। तार अमर वेगेच बोल, तार अमर वेगेच बोल। आओ, हो, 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 हो। सांभळ रे भाऊ, बॅटरी बंद कर, बेस, बेस। सांभळो मार प्यारे भाइयो। हा। आवडी महान शक्तिवर्धक हा, हा। आपणे समाजेर माई, हा, सेवाभाया जन्मेन आयो। परब्रह्म सेवादास माऊली तोन हम प्रार्थना कराचा। हा, हा, हा। कहा, अनेक अनेक भक्तोर तू काम निवारो। निवारो रे बाप। कहे के तोन हाक मारे जेर जहाजन लोट नाखो। लोटो। तार एक एक बोल अमर वेगे सेवाभाया। वेगे रे। रुपया कटोरो पाणी वगो। वगो। सोनेर सिंग वेगे। हा। तार आज वगम वाणी का जको आज हमारा बंजारा समाजेन तार बोल घडरेच भाया। हा भाई। करताणी तारो समाज। हा। तोन हाक मारच हाक। मारे। हा, ये सतनामेर माई हमारे बाकी कता देवीदास। हा, देवीदास राठोड, पाकी तांडा, ओ हमारे मामावडीती का जको। देवीदास तोळाजी जाधव। हा, देवीदास तोळाजी राठोड, पाकी तांडा, ओ हमारे मामावडीती का जको 21 रुपया भेट, आज भेटी बदल धन्यवाद। कार्यक्रमेर शुरुआत करताणी काई आपण भायान वंदन करनाखे। वा, वा। सेवाभाया, कयेक लोकूर काई छ। पाणी आड पान तार नाखो आवडी शक्तिवर्धक। हा, हा। सेवाभाया छ रे। हा वे। जेन बंजारा समाज का जको तोन हाक मारा जेर बानीर काढ बानीज। अरे। गणनायका तोन वंदन पेलो हमारो छ। ए बोल, बोल। गणनायका। मन पेलो हमारो छ। गडबड मत करो। गणनायका तोन पेलो वंदन हमारो। गणनायका पेलो हमारो। निर्गुण तू निराकार। रंग रूपेरो छेनी आकार। बुद्धिदायका। वंदन पेलो हमारो छ। गणनायका। वंदन पेलो हमारो छ। हा, रोहन अंकुश राठोड। हो, हमारे ओरे सामती 21 रुपया भेट, आज भेटी बदल धन्यवाद। कार्यक्रमेर शुरुआत बाजू थांबतो। गणनायका। तोन वंदन पेलो हमारो छ। दिंडी अंगाई छ, एक भजन शेवटेर बोलेवाळो छु, गडबड मत करो। सार रात भजन सांभळेर छ। शांत रो। नाम काय? हा, गणेश गोपीनाथ राठोड, वो हमारे साळेवाडीती 21 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। और हमारे वर साथोसाथ गोवर्धन दिपला जाधव, वनपाल, वनरक्षक, रिटायरमेंट वेगोच। वर समेती 51 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। तो प्यारे भाइयो, जाते लाग चाला रे सुवासा, वाते लाग पाणी छे आसा। बुद्धि दायका। वंदन पेलो हमारो छ। गणनायका। वंदन पेलो हमारो छ। हाव। दी कडार माई गणपतीन वंदन करनाखा। का आंग दिंडी आमेली छ, भजन बोलेवाळो छ। अब शेवटी म एक भजन बोलेवाळो छु, कार्यक्रम समाप्त करू छु। कोनी काई? ओ गणपतीन ऋषी मुनी जपी तपी योगी। थांब, थांब, थांब। हा, एक भजन, थांब। बेस। यूट्यूब छ आंग। थांब। तो प्यारे भाइयो, मानवेरो जलम मळो तराजू मा तोला। रपिया देताणी जीव मळेनी मोल। ये वरीच गंगात धोलानी रा। ए मानवेरो जलम मळो तराजू तोला। जेन पिसा दे, पिसा दोडी। वडील भाई रामराव संगू राठोड वोरे सामेती 51 रुपयार भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। मानव जन्म काई छे थोडा वळको, खाली घाई करेती मतलब रेनी, भजन सांभळो। मानवेरो जलम मळो तराजू मा तोला। रपिया देताणी जीव मळेनी मोला। देवा गंगा, गंगा हाता धोलानी। हेलो। उज्ज्वलाबाई मंठा, वो आताणी लगेच भजन सुरुवात करणो। नाटक करताणी येवानी माळी। तारे आखीरो पडदा खोला। तो प्यारे भाई, काई के? जय सेवालाल। हाँ, ये सतनामेर माई हमार कैलासवासी, हमारे मामा गजानंद राठोड, जेर पोतो, जेर बेटा, मोटो बेटा अश्विन गजानंद राठोड, ओरे समेती कजको 51 रुपयार भेट आवच। जेर बापेन त्रिकाल सुख शांती मळी चाय स्वर्गेर माई। वाह। करताणी सेवालाल, आई जगदंबा, जेन आशीर्वाद। वाह। करताणी काई को भजन, मानवेरो जन्म मळो तराजू मा तोल। वाह, वाह। रपिया देताणी जीव मळेनी मोल। वाह, वाह। येवरीच गंगा, येमा हात धोल, हात। मानवेर। हा। घणे गडबड कर भा। हा, बस, बस, बस। हा, ठीक। चल महाराज, जायगा। हा, हा, हमार भार गामेती आई हुई हमार कविकार छ, हरिभक्त पारायण, वो आमेले छ। भार गामेती उजेलाबाई, हेलो। बेलोरा तांडा, उजेलाबाई वो आमेले छ। वो आताणी लगेच भजने सुरुवात करणो। अरे, अरे सेवा भाया। अरे, अरे सेवा भाया। हे अरे, अरे सेवा भाया। अरे, अरे सेवा भाया। भुरी पठार लिंबेरी छाया। भुरी पठार लिंबेरी छाया। भुरी पठार लिंबेरी छाया। भुरी पठार लिंबेरी छाया। अन गोर तार धावा हो कर रे सेवा। समाज तारो धावा कर रे। हाव। जय सेवालाल, जय सेवालाल।